श्री श्रीबालात्रिपुरसुन्दरी अष्टोत्तरशतनामस्तोत्रम् ॐ कल्याण्यै नमः ॐ त्रिपुरायै नमः ॐ बालायै नमः ॐ मायायै नमः ॐ त्रिपुरसुन्दर्यै नमः सुन्दर्यै नमः ॐ सौभाग्यवत्यै नमः ॐ क्लीङ्कार्यै नमः ॐ सर्वमङ्गलायै नमः ॐ ह्रीङ्कार्यै नमः ॐ स्कन्दजनन्यै नमः परायै नमः ॐ पञ्चदशाक्षर्यै नमः ॐ त्रिलोक्यै नमः ॐ मोहनायै नमः ॐ आधीशायै नमः ॐ सर्वेश्यै नमः ॐ सर्वरूपिण्यै नमः ॐ सर्वसंक्षोभिण्यै नमः ॐ पूर्णायै नमः ॐ नवमुद्रेश्वर्यै नमः ॐ शिवायै नमः ॐ अनङ्गकुसुमायै नमः ॐ ख्यातायै नमः ॐ अनङ्गभुवनेश्वर्यै नमः ॐ जप्यायै नमः ॐ स्तव्यायै नमः ॐ श्रुत्यै नमः ॐ नित्यायै नमः ॐ नित्यक्लिन्नायै नमः ॐ अमृतोद्भवायै नमः ॐ मोहिन्यै नमः ॐ परमायै नमः ॐ आनन्दायै नमः ॐ कामेश्यै नमः ॐ तरुण्यै नमः ॐ कलायै नमः ॐ कलावत्यै नमः ॐ भगवत्यै नमः ॐ पद्मरागकिरीटिन्यै नमः ॐ सौगन्धिन्यै नमः ॐ सरिद्वेण्यै नमः ॐ मन्त्रिण्यै नमः ॐ मन्त्ररूपिण्यै नमः ॐ तत्त्वत्रैयै नमः ॐ तत्त्वमय्यै नमः ॐ सिद्धायै नमः ॐ त्रिपुरवासिन्यै नमः ॐ श्रियै नमः ॐ मत्यै नमः ॐ महादेव्यै नमः ॐ कौळिन्यै नमः ॐ परदेवतायै नमः ॐ कैवल्यरेखायै नमः ॐ वसिन्यै नमः ॐ सर्वमातृकाय नमः ॐ विष्णुस्वस्रे नमः ॐ देवमात्रे नमः ॐ सर्वसम्पत्प्रदायिन्यै नमः ॐ आधारायै नमः ॐ हितपत्नीकायै नमः ॐ स्वाधिष्ठानसमाश्रयायै नमः ॐ आज्ञायै नमः ॐ पद्मासनासीनायै नमः ॐ विशुद्धस्थलसंस्थितायै नमः ॐ अष्टत्रिंशत्कलामूर्त्यै नमः ॐ सुषुम्नायै नमः ॐ चारुमध्यमायै नमः ॐ योगीश्वर्यै नमः ॐ मुनिध्येयायै नमः ॐ परब्रह्मस्वरूपिण्यै नमः ॐ चतुर्भुजायै नमः ॐ चन्द्रचूडायै नमः ॐ पुराण्यै नमः ॐ आगमरूपिण्यै नमः ॐ ॐकारादये नमः ॐ महाविद्यायै नमः ॐ महाप्रणवरूपिण्यै नमः ॐ भूतेश्वर्यै नमः ॐ भूतमय्यै नमः ॐ पञ्चाशद्वर्णरूपिण्यै नमः ॐ षोडान्यासमहाभूषायै नमः ॐ कामाक्ष्यै नमः ॐ दशमातृकायै नमः ॐ धारशक्त्यै नमः ॐ अरुणायै नमः ॐ लक्ष्म्यै नमः ॐ श्रीपुरभैरव्यै नमः ॐ त्रिकोणमध्यनिलयायै नमः ॐ षट्कोणपुरवासिन्यै नमः ॐ नवकोणपुरावासाय नमः ॐ बिन्दुस्थलसमन्वितायै नमः ॐ अघोरायै नमः ॐ मन्त्रितपदायै नमः ॐ भामिन्यै नमः ॐ भवरूपिण्यै नमः ॐ एतस्यै नमः ॐ सङ्कर्षिण्यै नमः ॐ धात्र्यै नमः ॐ उमायै नमः ॐ कात्यायन्यै नमः ॐ शिवायै नमः ॐ सुलभायै नमः दुर्लभायै नमः ॐ शास्त्र्यै नमः ॐ महाशास्त्र्यै नमः ॐ शिखण्डिन्यै नमः श्रीबालात्रिपुरसुन्दरी अष्टोत्तरशतनामस्तोत्रं सम्पूर्णम् माता जय भो पराशक्तिरूपिणी अम्बा जयवो हंसवाहनमेक्कि पालु वैय्याब పమణముల చేత మండా సురుని నాశనం చేసావు నవవత్సర పాలికా లోక జనని శుభ రూప సత్య స్వరూపిణి అమ్మా శరణాగత వత్సల బాల త్రిపుర సుందరి माता జయబోవ బరాశక్తి రూపिणी అమ్మా జయవ నవకోటిలో కోటిలో లోకాలకే దివ్య జ్యోతి నీవు నవమణుల శిఖరమున నిత్యం ప్రకాశించావు పాశముల చేత దుర్మతులను జయించి జ్ఞాన ప్రభల వెలుగుతోనే భక్తులను ఆదరిస్తావు త్రిపుర సుందరి మాతా జయము శక్తి అంబాజయ మేఘసు బాలికా అనంత నీవే అజ్ఞానమును నీవే మాతని హృదయ వనమునా పూవు నీవే సుందరి జగజ్జననీ ీకు నిత్యం వందనము త్రిపుర సుందరి పాందరి జయ భో పరాశక్తి అంబా జయ భో అలా త్రిపుర సుందరి మతా జయ భో పరా రూపిణి అంబా జయ భో